देवी सूक्तम्। ॐ अहं रुद्रेभिर्वसुभिश्चराम्यहमादित्यैरुतविश्वदेवैः अहं मित्रावरुणो भाभिभर्म्यहमिन्द्राग्नी अहमश्विनो भा अहं सोमामाहनसं बिभर्म्यहं त्वष्टारमुतपूषणं भगम् अहं दाधामित्रवीणं हविष्माते सुप्राव्ये ये ये यजामानाय सुन्वते अहं राष्ट्री सङ्गमानि वसूनां चिकितुषी प्रथमायज्ञियानां तां मा देवा व्यादतुः पुरुत्रा भूरिस्थात्रां भूर्या आवेशयन्तीं मया सो अन्नामत्तियो विपश्याति यः प्राणीति ययीं शृणोत्युक्तम् अमन्तवो मान्त उपक्षियन्ति श्रुद्धिश्रुता श्रद्धिवन्ते वदामि अहमेव स्वयमिदौ वादामि जुष्टं देवेभिरुतमानुषेभिः यं कामयेतन्तामुग्रं कृणोमि तं ब्रह्माणन्तं ऋषिं तं सुमेधाम् अहं रुद्राय धनुरातानोमि ब्रह्मद्विषे शरावेहन्तवाऊ अहं जनाय समदं कृणोम्यहं द्यावा पृथिवी आविवेशा अहं सुवे पितरामस्य मूर्धन्मम योनिरप्स्वा अन्तः सामुद्रे ततो वितिष्ठे भुवनानुविश्वोतामोऽन्त्यां वर्ष्मणोपस्पृशामि अहमेव वाता इव प्रवाम्यारभामाणा भुवनानि विश्वा परो दिवा पर एना पृथिव्यै तावाति महिना सम्बाभूव ॐ शान्ति शान्ति शान्तिः।